Srimatre Namaha. Mother is so kind enough that she has shown Lalita Sahasranamam as an absolute remedy for many of the problems. In this, 365 lines are there. Normally, they recite one after another, Lalita Sahasranamam, each line. But to solve your issue, there will be a particular line, and that line should be kept before and after every line, and all the 365 lines should be recited, and that is called Samputi Karana. We have created 365 audio files, each one having a different Samputi Karana for different problems. And play that audio. You hold the kumkum like this, and you offer like this. Don't try to clean your hand or push the kumkum with your nail, which is absolutely wrong. So hold the kumkum, put it on the feet of Goddess Mother or Yantra. It takes 1.5 hours daily, and you should do it 90 days without break. For female, you can stop for 3 to 5 days if you are not comfortable. And at the end of the puja, you need to take the kumkum and put it on your forehead as a prasad. For best results, it is always good to do this puja every day at the same place, same time, as far as possible. Sri Matra. मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चिदग्निकुण्ड सम्भूता देवकार्यसमुद्यता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका रागस्वरूपपाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका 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 निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डला मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चम्पकाशोकपुन्नागसौगन्धिकलसक्कचा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कुरुविन्दमणिश्रेणी कनत्कोटीरमण्डिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अष्टमी चन्द्रविभ्राजदलिकस्थलशोभिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मुखचन्द्रकळङ्काभा मृगनाभिविशेषका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका वदनस्मरमाङ्गल्य गृहतोरणचिल्लिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका वक्त्रलक्ष्मी परीवाह चलन्मीनाभलोचना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नवचम्पकपुष्पाभा नासादण्डविराजिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका ताराकान्तितिरस्कारि नासाभरणभासुरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कदम्बमञ्जरीक्लुप्तः कर्णपूरमनोहरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका ताटङ्कयुगलीभूततपनोडुपमण्डला मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पद्मरागशिरादत्स परिभाविकपोलभूः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नवविद्रुमबिम्बश्रीन्यक्कारिरदनच्छदा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शुद्धविद्याङ्कुराकार द्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वला मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कर्पूरवीटिकामोदः समाकर्षद्दिगन्तरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निजसल्लापमाधुर्य विनिर्भत्सितकच्छपि मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मन्दस्मितप्रभापूरमज्जत्कामे समानसा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अनाकलितसादृश्य चुबुकश्रीविराजिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कामे सबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कनकाङ्गदकेयूरकमनीयभुजान्विता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका रत्नग्रैवेयचिन्ताकलोलमुक्ताफलान्विता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कामेश्वर प्रेमरत्नमणिप्रतिपणस्तनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नाभ्यालवालरोमालिलतापलकुजद्वयी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका लक्षरोमलताधारता समुन्नेयमध्यमा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका स्तनभारदलन्मध्या पट्टबन्धवलित्रया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
अरुणारुणकौसुम्भवस्त्रभास्वत्कटितटी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका रत्नकिङ्किनिकारम्य रसनादामभूषिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कामे सज्ञातसौभाग्यमार्दवोरुद्वयान्विता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका माणिक्यमकुटाकार जानुद्वयविराजिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका इन्द्रगोपपरिक्षिप्तस्परतूणा भजङ्गिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका गूढगुल्फाकुर्मपृष्ठज्जगिष्टप्रपदान्विता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नखदीधिति सञ्चन्न नमज्जनतमो गुणा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पदद्वयप्रभाजालपराकृतसरोरुहा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सिञ्जानमनिमञ्जीरमण्डितश्रीपदाम्बुजा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मराळीमन्दगमना महालावण्यसेवदिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्वारुणानवद्याङ्गी सर्वाभरणभूषिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शिवकामेश्वराङ्कस्था शिवा स्वाधीनवल्लभा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सुमेरुशृङ्गमध्यस्था श्रीमन्नगरनायिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चिन्तामणिगृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सुधासागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भण्डासुरवधोद्युक्ता शक्तिसेना समन्विता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सम्पत्करी समारूढः सिन्धुरव्रजसेविता
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अश्वारूढाधिष्ठिता स्वकोटिकोटिभिरावृता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चक्रराजरधारूढः सर्वायुधपरिष्कृता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका गेयचक्ररथारूढमन्त्रिणी परिसेविता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका किरिचक्ररथारूढा दण्डनाथा पुरस्कृता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका ज्वालामालिनिकाक्षिप्तमग्निप्राकारमध्यगा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भण्डसैन्यवधोद्युक्तः शक्तिविक्रमहर्षिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नित्यापराक्रमाटोपनिरीक्षणसमुत्सुका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भण्डपुत्रवधोद्युक्तबाला विक्रमनन्दिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मन्त्रिण्यम्बा विरचितविषङ्गवधतोषिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विशुक्रप्राणहरणवाराही वीरनिन्दिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कामेश्वरमुखालोककल्पितश्रीगणेश्वरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महागणेशनिर्भिन्न विघ्नयन्त्रप्रहर्षिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भण्डासुरेन्द्रनिर्मुक्ता शस्त्रप्रत्यस्त्रवर्षिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कराङ्गुलिनखोत्पन्न नारायणदशाकृतिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महापाशुपतास्त्राग्निनिग्धग्धासुरसैनिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कामेश्वरास्त्रनिग्धग्धः सभण्डासुरशून्यका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका ब्रह्मोपेन्द्रमहेन्द्रादिदेवसंस्तुतवैभवा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका हरनेत्राग्निसन्धग्धः कामसञ्जीवनौषधिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका श्रीमद्वाग्भवकूटैकस्वरूपमुखपङ्कजा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कण्ठादकटिपर्यन्तमध्यकूटस्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शक्तिकूटैकतापन्नकक्ष्यतो भागधारिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकळेबरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कुलामृतैकरसिका कुलसङ्केतपालिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अकुला समयान्तस्था समयाचारतत्परा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रन्थिविभेदिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मणिपूरान्तरुदिता विष्णुग्रन्थिविभेदिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका आज्ञाचक्रान्तराळस्था रुद्रग्रन्थिविभेदिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सहस्राराम्भुयारूढा सुधासाराभिवर्षिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका तटिल्लता समर्षिः षट्चक्रोपरिसंस्थिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महाशक्तिः कुण्डलिनी विसतन्तु तनीयसी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भवानी भावनागम्या भवारण्यकुठारिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्तसौभाग्यदायिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवस्या भयापहा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शाम्भवी शारदाराध्या सर्वाणि शर्मदायिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शाङ्करी श्रीकरी साध्वी शरच्चन्द्रनिभानना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शातोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपप्लवा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नित्यमुक्ता निर्विकारा निर्प्रपञ्चा निराश्रया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरन्तरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निष्कारणा निष्कलङ्का निरुपाधिर्निरीश्वरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नीरागारागमदनी निर्मदा मदनासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निश्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निर्ममा ममताहन्त्री निष्पापापापनासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निःसंशया संशयग्नी निर्भवा भवनासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा वेदनासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निर्नासा मृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रहा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका दुष्टदूरा दुराचार शमनी दोषवज्जिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवज्जिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महारूपा महापूज्या महापातकनाशिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारतिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगीश्वरेश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महातन्त्रा महामन्त्रा महायन्त्रा महासना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महायागक्रमाराध्या महाभैरवपूजिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महेश्वर महाकल्प महाताण्डवसाक्षिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महाकामे महिषी महात्रिपुरसुन्दरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चतुष्षष्टि उपचाराढ्या चतुष्षष्टिकलामयी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महाचतुष्षष्टिकोटियोगिनी गणसेविता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनविद्या चन्द्रविद्या चन्द्रमण्डलमध्यगा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चारुरूपा चारुहासा चारुचन्द्रकलाधरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चराचर जगन्नाथा चक्रराजनिकेतना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पार्वती पद्मनयना पद्मरागसमप्रभा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पञ्चप्रेतासनासीना पञ्चब्रह्मस्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चिन्मयी परमानन्दा विज्ञानघनरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका ध्यानध्यातृधेयरूपा धर्माधर्मविवर्जिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विश्वरूपा जागरणी स्वपन्ती तैजसात्मिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सुप्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्त्री गोविन्दरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकरीश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सदा शिवानुग्रहदा पञ्चकृत्यपरायणा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भानुमण्डलमध्यस्था भैरवी भगमालिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पद्मासना भगवती पद्मनाभसहोदरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका उन्मेषनिमिषोत्पन्न विपन्न भुवनावलिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपात् मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका आब्रह्मकीटजननी वर्णाश्रमविधायिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निजाज्ञारूपनिगमा पुण्या पुण्यफलप्रदा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका श्रुतिसीमन्तसिन्धूरीकृतपादाब्जधूलिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सकलागमसन्दोहसुप्तिसम्पुटमौक्तिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अम्बिकानादिनिधना हरिब्रह्मेन्द्रसेविता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नारायणी नादरूपा नामरूपा विभज्जिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका ह्रीङ्कारी ह्रीमती हृद्या हेयोपादेयवज्जिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका राजराजार्चिता राज्ञी रम्या राजीवलोचना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका रञ्जनी रमणीरस्या रणत्किङ्किरिमेखला मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका रमा राखेन्दवदना रतिरूपा रतिप्रिया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका रक्षाकरी राक्षसग्नी रामा रमणलम्पटा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका काम्या कामकलारूपा कदम्बकुसुमप्रिया
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कल्याणी जगती कन्दा करुणारससागरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कलावती कलालापा कान्ता कादम्बरी प्रिया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका वरदा वामनयना वारुणी मदविह्वला मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विश्वाधिका वेदवेद्या विन्ध्याचलनिवासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेसी क्षेत्रक्षेत्रज्ञपालिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षेत्रपालसमच्चिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विजया विमला वन्द्या वन्दारजनवत्सला मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका वाग्वादिनी वामकेशी वह्निमण्डलवासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भक्तिमत्कल्पलतिका पशुपाशविमोचनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका संवृता शेषपाषण्डा सदाचारप्रवर्तिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका तापत्रयाग्निसन्तप्तः समाह्लादनचन्द्रिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका करुणीतापसाराध्या तनुमध्यातमोपहा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चितिस्तत्पदलक्ष्यार्था चिदेकरसरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका स्वात्मानन्दलवीभूत ब्रह्माद्यानन्दसन्ततिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पराप्रत्यक्तिती रूपा पश्यन्ती परदेवता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मध्यमा वैखरी रूपा भक्तमानसहंसिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शृङ्गाररससम्पूर्णा जयाजानन्दरस्थिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
ओढ्यानपीठनिलया बिन्दुमण्डलवासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका रहो यागक्रमाराध्या रहस्तर्पणतर्पिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सद्यप्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्ष्यवज्जिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका षडङ्गदेवतायुक्ता षड्गुण्यपरिपूरिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाणसुखदायिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नित्या षोडशिका रूपा श्रीकण्ठार्धशरीरिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मूलप्रकृति अव्यक्ता व्यक्ता व्यक्तस्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका व्यापिनी विविधाकारा विद्या विद्यास्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महाकामे सनयन कुमुदाह्लादकौमुदी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भक्तहार्दतमो भेद भानुमद्भानुसन्ततिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शिवदूती शिवाराध्या शिवमूर्तिः शिवङ्करी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अप्रमेया सुप्रकाशा मनोवाचामगोचरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चिच्चक्तिचेतनारूपा जडशक्तिजडात्मिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका गायत्री व्याहृतिः सन्ध्या द्विजवृन्दनिषेविता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका तत्त्वासना तत्त्वमयी पञ्चकोशान्तरस्थिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निस्सीममहिमा नित्ययौवनामदशालिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मदघूर्णितरक्ताक्षी मदपाटलगण्डभूः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चन्दनद्रवदिग्धाङ्गी चाम्पेयकुसुमप्रिया
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कुशला कोमलाकार कुरुकुण्डाकुलेश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कुलकुण्डालया कौलमार्गतत्परसेविता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कुमारगणनाथाम्बा तुष्टिपुष्टिर्मतिधृतिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शान्तिस्वस्तिमतीकान्तिर्नन्दिनी विघ्ननाशिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मालिनी हंसिनी माता मलयाचलवासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सुमुखी नलिनी शुभ्रू शोभना सुरनायिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कालकण्ठी कान्तिमती क्षोभिनी सूक्ष्मरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विभज्जिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विशुद्धिचक्रनिलया रक्तवर्णा त्रिलोचना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका खट्वाङ्गादिप्रहरण वदनैकसमन्विता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पायसान्नप्रिया त्वक्स्था पशुलोकभयङ्करी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अमृतादिमहाशक्तिः संवृता डाकिनीश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अनाहताब्दिनिलया श्यामा भावदनद्वया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका दंष्ट्रोज्ज्वला अक्षमालादिधरा रुधिरसंसिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कालरात्र्यादिशिक्त्यौगवृता स्निग्धौदनप्रिया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महावीरेन्द्रवरदा राकिण्यम्बा स्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
मणिपूराब्धिनिलया वदनत्रयसंयुता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका वज्रादिकायुधोपेता डामर्यादिभिरावृता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका रक्तवर्णा मांसनिष्ठा गुणान्न प्रीतमानसा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका समस्तभक्तसुखदा लाकिन्यम्बा स्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका स्वादिष्ठानाम् भुजगता चतुर्वक्त्रमनोहरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शूलाध्यायुधसम्पन्ना पीतवर्णा अतिगर्विता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मेधोनिष्ठा मधुप्रीता वन्दिन्यादिसमन्विता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका दध्यन्नासक्तहृदया काकिनीरूपधारिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मूलाधाराम्बुजारूढा पञ्चवक्त्रास्ति संस्थिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अङ्कुशादिप्रहरण वरदादिनिषेविता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मुद्गौदनासक्तचित्ता साकिन्यम्बा स्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका आज्ञाचक्राब्जनिलया शुक्लवर्णा षडानना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मज्जा संस्था हंसवती मुख्यशक्तिसमन्विता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका हरिद्रान्नैकरसिका हाकिनीरूपधारिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सहस्रदलपद्मस्था सर्ववर्णोपशोभिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्वायुधधरा शुक्लसंस्थिता सर्वतोमुखी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्वौदनप्रीतचित्ता याकिन्यम्बा स्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका स्वाहा स्वधा मतिर्मेधा श्रुतिस्मृतिरनुत्तमा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पुण्यकीर्ति पुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पुलोमजाक्षिता बन्धमोचनी बन्धुरालका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विमर्शरूपिणी विद्या वेदाजगत्प्रसूः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्वव्याधिप्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अग्रगण्या चिन्त्यरूपा कलिकल्मषनाशिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कात्यायनी कालहन्त्री कमलाक्षनिषेविता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका ताम्बूलपूर्तमुखी दाडिमी कुसुमप्रभा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मृगाक्षी मोहिनी मुख्या मृडानी मित्ररूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नित्यतृप्ता भक्तनिधिर्नेत्री निखिलेश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मैत्र्यादिवासनालभ्या महाप्रलयसाक्षिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पराशक्तिपरानिष्ठा प्रज्ञानघनरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका माध्वीपानालसामत्ता मातृकावर्णरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महाकैलासनिलया मृणालमधुदोर्लता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महनीया दयामूर्तिर्महासाम्राज्यशालिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कटाक्षकिङ्करीभूत कमलाकोटिसेविता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शिरस्थिता चन्द्रनिभा फालस्तेन्द्रधनुप्रभा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका हृदयस्थान विप्रख्या त्रिकोणान्तरदीपिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका दाक्षायणी दैत्यहन्त्री दक्षयज्ञविनाशिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका धरान्दोलित दीर्घाक्षी दरहासोज्ज्वलन्मुखी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका गुरुमूर्तिर्गुणनिधिर्गोमाता गुहजन्मभूः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका देवेशी दण्डनीतिस्था दहराकाशरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका प्रतिपन्मुख्यराकान्ततिथिमण्डलपूजिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कलात्मिका कलानाथा काव्यालापविनोदिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सचामररमावाणी सव्यदक्षिणसेविता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका आदिशक्तिरमेयात्मा परमा पावनाकृतिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अनेककोटिब्रह्माण्ड जननी दिव्यविग्रह मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका क्लीङ्कारी केवला गुह्या कैवल्यपददायिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका त्रिपुरा त्रिजगद्वन्द्या त्रिमूर्ति त्रिदुहेश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका त्र्यक्षरी दिव्यगन्धाढ्या सिन्धूरतिलकाञ्चिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका उमाशैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विश्वगर्भा स्पन्नगर्भा वरदा वागदीश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका ध्यानगम्या परिच्छेद्या ध्यानदा ज्ञानविग्रह मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्ववेदान्तसंवेद्या सत्यानन्दस्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका लोपामुद्राचिता लीला क्षुब्धब्रह्माण्डमण्डला मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अदृश्यादृश्यरहिता विज्ञात्री वेद्यवज्जिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका योगिनी योगदा योग्या योगानन्दायुगन्धरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्तिस्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्वाधारा सुप्रतिष्ठा सततद्रूपधारिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अष्टमूर्तिरजाजैत्री लोकयात्रा विधायिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका एकाकिनी भूमरूपा निद्वैताद्वैतवज्जिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अन्नदावसुधा वृद्धा ब्रह्मात्यैकस्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका बृहती ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानन्दावलिप्रिया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भाषारूपा बृहस्सेना भावा भावविविदिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सुखाराध्या शुभकरी शोभना सुलभागतिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका राजराजेश्वरी राज्यदाहिनी राज्यवल्लभा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका राजत्कृपा राजपीठ निवेशितनिजाश्रिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका राज्यलक्ष्मी कोशनाथा चतुरङ्गबलीश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका साम्राज्यदायिनी सत्यसन्धा सागरमेखला मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवशङ्करी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्वाद्धदात्री सावित्री सच्चिदानन्दरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बा गुह्यरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्वोपाधिविर्मुक्ता सदा शिवपतिव्रता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सम्प्रदायेश्वरी साध्वी गुरुमण्डलरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कुलोत्तीर्णा भगाराध्या माया मधुमतीमही मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका गणाम्बा गुह्यकाराध्या कोमलाङ्गी गुरुप्रिया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका स्वतन्त्रा सर्वतन्त्रेसी दक्षिणामूर्तिरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सनकादिसमाराध्या शिवज्ञानप्रदायिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चित्कलानन्दकलिका प्रेमरूपा प्रियङ्करी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका नामपारायणप्रीता नन्दिविद्यानटेश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विद्या जगदधिष्ठाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका लास्यप्रिया लयकरी लज्जारम्भादिबन्दिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भवदा वसुधा वृष्टिः पापारण्यदवानला मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका दौर्भाग्यतूलवातूला जराध्वान्तरविप्रभा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भाग्याब्धिचन्द्रिका भक्तचित्तकेकि घना घना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका रोगपर्वतदम्भोळि मृत्युदारुकुठारिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महेश्वरी महाकाली महाग्रासा महासना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अपर्णा चण्डिका चण्डमुण्डा चरणिशूदिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका क्षरक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका त्रिवर्गधात्री सुभगा त्र्यम्बका त्रिगुणात्मिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका स्वर्गापवर्गदा शुद्धा जपा पुष्पनिभाकृतिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका ओजोवती द्युतिधरा यज्ञरूपा प्रियव्रता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुमप्रिया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका महती मेरुनिलया मन्दारकुसुमप्रिया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका वीराराध्या विराड्रूपा विरजा विश्वतोमुखी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका प्रत्यग्रूपा पराकाशा प्रणदा प्राणरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मार्ताण्डभैरवाराध्या मन्त्रिणी न्यस्य राज्यदू मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका त्रिपुरेशी जयत्सेना निस्त्रैगुण्या परापरा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सत्यज्ञानानन्दरूपा सामरस्य परायणा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कपर्दिनी कलामाला कामधुक्कामरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कलानिधिः काव्यकला रसज्ञा रसदेवतिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका परञ्ज्योतिः परन्धाम परमाणुपरात्परा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पाशहस्ता पाशहन्त्री परमन्त्रविभेदिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनिमानसहंसिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सत्यव्रता सत्यरूपा सर्वान्तर्यामिनी सती मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका प्रसवित्री प्रचण्डाज्ञा प्रतिष्ठा प्रकटाकृतिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका प्राणीश्वरी प्राणदात्री पञ्चासुपीठरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विशृङ्खला विविक्तस्था वीरमाता वियत्प्रसूः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मुकुन्दा मुक्तिनिलया मूलविग्रहरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका भावज्ञा भवरोगग्नी भवचक्रप्रवर्तिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका छन्दस्सारा शास्त्रसारा मन्त्रसारा तलोदरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका उदारकीर्तिरुद्दाम वैभवा वर्णरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका जन्म मृत्युजरा तप्त जनविश्रान्तिदायिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सर्वोपनिषदुद्घुष्टा शान्त्यतीतकणात्मिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका गम्भीरा गगनान्तस्था गर्भिता गानलोलुपा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कल्पनारहिता काष्ठा कान्ता कान्ताद्धविग्रहा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कार्यकारणनिर्मुक्ता कामकेलितरङ्गिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कनत्कनकताटङ्का लीला विग्रहधारिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अजाक्षयविनिर्मुक्ता मुग्धा क्षिप्रप्रसादिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अन्तर्मुखसमाराध्या बहिर्मुखसुदुर्लभा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका त्रयी त्रिवर्गनिलया त्रिस्था त्रिपुरमालिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका निरामया निरालम्बा स्वात्मा रामा सुधा श्रुतिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका संसारपङ्कनिर्मग्न समुद्धरणपण्डिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका यज्ञप्रिया यज्ञकर्त्री यजमानस्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका धर्माधारा धनाध्यक्षा धनधान्यविवर्धिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अयोनिर्योनिनिलया कूटस्थाकुलरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका वीरगोष्ठिप्रिया वीरा नैष्कम्यानादरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विज्ञानकलनाकल्या विदग्धा वैन्दवासना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका तत्त्वाधिका तत्त्वमयी तत्त्वमर्धस्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सामगानप्रिया सौम्या सदाशिवकुटुम्बिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सव्यापसव्यमार्गस्था सर्वापद्विनिवारिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका स्वस्था स्वभावमधुरा धीरा धीरसमच्चिता मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका चैतन्यार्घ्यसमाराध्या चैतन्यकुसुमप्रिया मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्यपाटला मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका दक्षिणा दक्षिणाराध्या दरस्मेरमुखाम्बुजा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका कौलिनी केवलानर्घ्य कैवल्यपददायिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका स्तोत्रप्रिया स्तुतिमती श्रुतिसंस्तुतवैभवा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनस्विनी मानवती महेशी मङ्गलाकृतिः मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोमयी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पञ्चयज्ञप्रिया पञ्चप्रेतमञ्चादिशायिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका पञ्चमी पञ्चभूतेशी पञ्चसङ्ख्योपचारिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका शाश्वती शाश्वतैश्वर्या सर्वदा शम्भुमोहिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका धराधरसुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका लोकातीता गुणातीता सर्वातीता क्षमात्मिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका बन्धूककुसुमप्रख्या बाला लीला विनोदिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सुमङ्गली सुखकरी सुवेशाढ्या सुवासिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका सुवासिन्यच्छन प्रीता शोभना शुद्धमानसा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका बिन्दुतर्पण सन्तुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा श्रीवशङ्करी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका
मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेयस्वरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका योनिमुद्रा त्रिकण्डेसी त्रिगुणाम्बा त्रिकोणगा मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अनघा अद्भुतचारित्रा वाञ्छितार्थप्रदायिनी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अभ्यासातिशयज्ञाता षडद्वातीतरूपिणी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका अव्याजकरुणामूर्तिरज्ञानध्वान्तदीपिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका आबालगोपविदिता सर्वानुल्लङ्घ्य शासना मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका श्रीशिवा शिवशक्त्यैकरूपिणी ललिताम्बिका मनोरूपेक्षु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायका